जय सेवालाल मार गोर भाईयो। तो चालो, अब तयार वे जाओ, कारण घडी आवगीच। आज 9 तारखेन हम कलेक्टर ऑफिसे माई जाताणी निवेदन देना की लाखेर संख्याती मारो गोर बंजारा समाज आताणी आता मोर्चा करेवाळो छ, आपण ताकद दखाडेवाळो छ। तो मार गोर भाईयो अन भेनो, तमेन सेन हात जोडन कळकळीर विनंती छ की आयेवाळी 15 तारखेन एक दने सारू आपणो काम धंदो बाजून मेलताणी समाजे सारू एक दन आपणेन जालनान जाणू छ। ई वात ध्यानेम रखाडो। आणि तमेन सेन केणू छ, घर सडन मरेपेक्षा समाजे सारू लढन मर। आयवाळ पिढी हरद करिय। अरे, इतिहास तो ओरो लखावच, जे समाजे सारू लढच, लोकूर गुलामी करेवाळेर कोनी। जय सेवालाल। ध्यानेम रखाडो भाईयो, आयवाळ 15 तारीख। हम मरेवाळ छा ए जाते सारू, तम लढा रे छो रे धर्मे सारू, लोक लढरे छ हक्क अधिकारे सारू।